ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग योगेन अंधारे के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर कांग्रेस डहार ले 30 प्रत्याशी मन के पहली सूची जारी। ये सूची म काटे गे हे आठ विधायक के नाव। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए बेरा फेर अपन निर्धारित सीट पाटन ले लड़ही चुनाव। उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ला पार्टी ह बनाइस अंबिकापुर ले उम्मीदवार। अउ आज ले शुरू हो गे हे कुंवार नवरात्रि। अवइया 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर म करे जाही मां शक्ति के आने-आने रूप के पूजा अर्चना। अब समाचार विस्तार ले। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर कांग्रेस डहार ले 30 प्रत्याशी मन के पहली सूची आज जारी करे गीस। पहली चरण म बस्तर संभाग के 12 अउ दुर्ग संभाग के आठ सीट म चुनाव होना हे। पहली सूची म मुख्यमंत्री भूपेश बघेल सहित 11 मंत्री अउ विधानसभा अध्यक्ष डॉक्टर चरणदास महंत के नाव शामिल हे। पहली सूची म आठ विधायक के टिकट काटे गे हे, जेमा बस्तर ले चार विधायक देवती कर्मा, राजमन बेंजाम, शिशुपाल सोरी अउ अनूप नाग के नाव शामिल हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए बेरा फेर अपन निर्धारित सीट यानी पाटन से चुनाव लड़ही। उहें, उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ला पार्टी ह अंबिकापुर ले उम्मीदवार बनाए हे। अइसने सीतापुर ले अमरजीत भगत, खरसिया ले उमेश पटेल, कोरबा ले जयसिंह अग्रवाल, सक्ती ले डॉक्टर चरणदास महंत, आरंग ले डॉक्टर शिवकुमार डहरिया, डौंडीलोहारा ले अनिला भेड़िया, दुर्ग ग्रामीण ले ताम्रध्वज साहू, साजा ले रविंद्र चौबे, नवागढ़ ले गुरु रुद्रकुमार, पंडरिया ले नीलकंठ चंद्रवंशी, कवर्धा ले मोहम्मद अकबर अउ खैरागढ़ ले यशोदा वर्मा ला कांग्रेस ह अपन उम्मीदवार बनाए हे। उहें, डोंगरगढ़ ले हर्षिता स्वामी बघेल, राजनांदगांव ले गिरीश देवांगन, डोंगरगांव ले दलेश्वर साहू, खुज्जी ले भोलाराम साहू, मोहला मानपुर ले इंद्र शाह मंडावी, अंतागढ़ ले रूप सिंह पोटई, भानुप्रतापपुर ले सावित्री मंडावी, कांकेर ले शंकर ध्रुव, केशकाल ले संत राम नेताम, कोंडागांव ले मोहन मरकाम, नारायणपुर ले चंदन कश्यप, बस्तर ले लखेश्वर बघेल, चित्रकोट ले दीपक बैज, दंतेवाड़ा ले छविंद्र महेंद्र कर्मा, बीजापुर ले विक्रम मंडावी अउ कोंटा ले कवासी लखमा ला प्रत्याशी बनाए गे हे। बता देन कि भारतीय जनता पार्टी पहिली ही 90 म 85 सीट बर अपन प्रत्याशी मन के घोषणा कर दे हे। प्रदेश म आदर्श आचरण संहिता लागू होवत ही पुलिस डहार ले राज्य के सीमावर्ती क्षेत्र म जोरदार तलाशी अभियान चलाए जावत हे। सीमावर्ती जिला म अवैध शराब के परिवहन ल देखत आबकारी विभाग डहार ले 31 चेक पोस्ट बनाए गे हे, जिहां वाहन मन के लगातार जांच करे जात हे। विभाग के उड़नदस्ता टीम ह काली 14 अक्टूबर तक सघन कार्रवाई अभियान के बेरा 75 लाख रुपया ले जादा के कीमत के शराब, लगभग 11,38,000 के कीमत ले महुआ लाहन अउ 52,000 रुपया ले अधिक के कीमत के गांजा जब्त करे हे। ए व्यवस्था म आबकारी अमला के संगे संग रेलवे पुलिस अउ राज्य पुलिस के घलो अधिकारी मन स्टेशन, बस स्टैंड अउ संवेदनशील जगह म तलाशी अभियान जारी रखे हे। बता देन कि कबीरधाम जिला के पंडरिया विधानसभा क्षेत्र म ग्राम महका चेक पोस्ट म एक वाहन ले जांच के बेरा लगभग 11 लाख रुपए के नगद जब्त करे गे हे। जिला निर्वाचन अधिकारी जनमजी महोबे ह बताइन कि ये मामला म आयकर विभाग डहार ले जांच करे जात हे। इही बीच, विधानसभा चुनाव अउ अवइया तिहार मन ल देखत शांति अउ सुरक्षा व्यवस्था बनाए रखे बर बेमेतरा पुलिस म पुलिस अधीक्षक भावना गुप्ता के अगुवई म पुलिस ह शहर म फ्लैग मार्च निकालिस। ए बेरा लोगन मन ल लालच में ना आके निडर होके मतदान करे बर प्रोत्साहित करे गे हे। धमतरी जिला के मरौद म अज्ञात लोगन मन पूर्व विधायक स्वर्गीय सोम प्रकाश गिरी के घर म घुस के ओकर बेटा अउ भाजपा कार्यकर्ता चंद्रशेखर गिरी गोस्वामी अउ ओकर बहू अर्चना गोस्वामी ऊपर हमला कर दिन। गंभीर रूप ले घायल पति पत्नी ल परिवार वाले मन अस्पताल पहुंचाइन, जिहां चंद्रशेखर के मौत हो गे। ओकर पत्नी के इलाज चलत हे। ये घटना आज बिहनिया लगभग 6 बजे के हरय। मामला के सूचना मिलत ही पुलिस ह मौका म पहुंच के पंचनामा कर शव के पोस्टमार्टम बर भेज दिस। पुलिस मामला के जांच शुरू कर दे हे। इही बेरा कुरुद म गुस्साए भाजपा कार्यकर्ता मन ए घटना के विरोध म थाना के घेराव करत नाराबाजी करिन। उहें, कुरुद विधायक अजय चंद्राकर ह ए मामला म ट्वीट करत बिगड़त कानून व्यवस्था ऊपर निशाना साधिन। ओमन निष्पक्ष चुनाव बर धमतरी के पुलिस अधीक्षक, एसडीओपी अउ कुरुद विधानसभा क्षेत्र के जम्मो थाना के थानेदार मन ल तत्काल हटाए बर अउ सबो बूथ ल अति संवेदनशील घोषित करे बर मांग करे हें। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। छत्तीसगढ़ राज्य विधिक सेवा प्राधिकरण अउ उच्च न्यायालय डहार ले काली आयोजित तीन दिवसीय राष्ट्रीय लोक अदालत म 11,78,000 ले जादा मामला निपटाए गिस, जेमा ले 10 लाख ले जादा केस प्री लिटिगेशन के रिहिस हे। ए बेरा छत्तीसगढ़ हाईकोर्ट म लोक अदालत के प्रदर्शन अउ मूल्यांकन बर राज्य स्तर के बैठक आयोजित करे गिस। ए कार्यक्रम ल संबोधित करत मुख्य न्यायाधीश रमेश सिन्हा ह किहिन कि लोक अदालत के शुरुआत होए ले देश के न्याय वितरण प्रणाली ल एक नवा आयाम मिले हे। ओमन किहिन कि विधिक सेवा प्राधिकरण ल सुनिश्चित करना चाही कि लोक अदालत के संचालन करत राष्ट्रीय विधिक सेवा प्राधिकरण म निर्धारित समय के पालन करे जाए। अवइया राष्ट्रीय लोक अदालत 9 दिसंबर के आयोजित करे जाही, जेखर अच्छा परिणाम के उम्मीद घलो श्री सिन्हा ह जतइन हे। मां शक्ति के आराधना के परब कुंवार नवरात्रि आज ले शुरू हो गे हे। अवइया 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर म मां शक्ति के आने-आने रूप के पूजा अर्चना करे जाही। पहिली दिन यानी आज मां शैलपुत्री के पूजा अर्चना करे गिस। मंदिर मन म आज ले घट स्थापना के संगे संग मनोकामना ज्योति घलोक जलाए जात हे। उहें, चौक चौराहा मन म बनाए गे पंडाल मन म घलोक माता के मूर्ति के स्थापना करे जावत हे। प्रदेश के प्रमुख शक्तिपीठ दंतेवाड़ा अउ अंबागढ़ चौकी म मां दंतेश्वरी, रतनपुर, अंबिकापुर अउ रायपुर म महामाया मंदिर, डोंगरगढ़ स्थित बमलेश्वरी, बागबाहरा के चंडी मंदिर, चंद्रपुर स्थित मां चंद्रहासिनी अउ भीमखोज के माता खल्लारी मंदिर म कुंवार नवरात्रि के बेरा 9 दिन तक आने-आने धार्मिक आयोजन करे जाही। बता देन कि नवरात्रि के बेरा माता बमलेश्वरी दर्शन बर पदयात्रा करइया श्रद्धालु मन बर उंखर सुविधा खातिर दुर्ग यातायात पुलिस ह रूट प्लान तैयार करे हे। उहें, दुर्ग ले डोंगरगढ़ तक श्रद्धालु मन बर जगह-जगह पंडाल लगा के उंकर भोजन, पानी अउ चिकित्सा के व्यवस्था घलो करे जात हे। अउ यातायात पुलिस ह एकर बर हेल्पलाइन नंबर 9479192029 जारी करे हे। इही बेरा श्रद्धालु मन बर सुविधा बर रेलवे प्रशासन ह आज ले 23 अक्टूबर तक कुछेक ट्रेन के स्टॉपेज डोंगरगढ़ ल दे हे अउ कुछेक ट्रेन बढ़ाए गे हे। एमा गोंदिया दुर्ग पैसेंजर ल रायपुर तक बढ़ाए गे हे। उहें, इही ट्रेन के डोंगरगढ़ म घलोक रुके के व्यवस्था रही। रायपुर के इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय म आयोजित पूर्वी क्षेत्रीय अंतर महाविद्यालयीन खेलकूद प्रतियोगिता म ओवरऑल चैंपियनशिप के खिताब रायपुर कृषि महाविद्यालय ह जीते हे। दूसरा स्थान म रायपुर के कृषि अभियांत्रिकी महाविद्यालय रिहिस। ए प्रतियोगिता म प्रदेश के आठ कृषि अउ खाद्य प्रौद्योगिकी महाविद्यालय के 250 ले जादा खिलाड़ी मन भाग लीन। समापन कार्यक्रम म इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के निदेशक शिक्षण डॉक्टर एस एस सेंगर ह जीते टीम अउ खिलाड़ी मन ल पुरस्कृत करके उंकर मान बढ़ाइन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ म विधानसभा चुनाव बर कांग्रेस डहार ले जारी करे गिस 30 प्रत्याशी मन के सूची। ए सूची म काटे गे हे आठ विधायक के नांव। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह ए बेरा फेर अपन निर्धारित सीट पाटन ले लड़ही चुनाव अउ उप मुख्यमंत्री टीएस सिंहदेव ला पार्टी ह बनाइस अंबिकापुर ले उम्मीदवार। आज ले शुरू होगे कुंवार नवरात्रि, अवइया 9 दिन तक जम्मो शक्तिपीठ अउ देवी मंदिर म करे जाही मां शक्ति के आने-आने रूप के पूजा अर्चना। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।